छत्तीसगढ़ के माटी मा खुशहाली हरा भरा हे, अउ बाप बेटा के नाम से मशहूर छत्तीसगढ़ी शिव भोला नाच पार्टी ग्राम करमतरा हे। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के अलख जगाने वाला आकाशवाणी दूरदर्शन के कलाकार, बेहतरीन डांस, रात भर हास्य से भरपूर नाटक के प्रस्तुति, जेन दर्शक मन के दिल जीत लेथे, अइसन जालबांधा के नजदीक खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के नामचीन बाप बेटा के मजेदार कॉमेडी वाले ये नाचा पार्टी के मैनेजर श्री भोला दास साहू जी अउ संचालक श्री भूपेंद्र दास साहू जी के साथ पूरा कलाकार के जबरदस्त प्रस्तुति रथे, जेमे चुगलहीन बदरा के नाटक तो बेहद ही हास्यप्रिय अउ संदेशप्रद हे। त आप मन ला भी कभी तीजा, पोरा, गणेश पर्व, नवरात्रि, दशहरा, दीपावली, मड़ई मेला, मातर या अन्य शुभ अवसर में कॉमेडी से भरपूर मनोरंजन कार्यक्रम कराना हो, तो करमतरा में नजर घुमावव जी। अब ये भूपेंद्र दास साहू जी के नंबर हे, ये में फोन जरूर लगावव जी।